जितने भी उनके मेंबरान हैं ये चट्टान की तरह अपने लीडर के लिए खड़े हैं। लीडर जब एक इशारा करेगा, जिस तरह पहले आए हर प्रोटेस्ट में आए और आप लोगों को गोलियों का सहारा लेना पड़ा, आपने पुरअमन प्रोटेस्टर के ऊपर गोलियां चलाई और जरूरत क्यों पड़ी? क्योंकि आप डर गए थे और आपकी डर और खौफ का ये आलम है कि कभी आप इमरान खान के खिलाफ अदालतें मैनेज कर रहे हैं, कभी आईन में आप चीजें तब्दील कर रहे हैं। लेकिन मैं आपको दोबारा रिपीट कर देता हूं कि अगर इतना ही खौफ है इमरान खान साहब से, इतने ही डरे हुए हैं, हमें बार बार हमारे नौजवान जो इमरान खान साहब के साथ खड़े हैं वो हमसे सवाल भी करते हैं, हमसे पूछते हैं कि क्या अडयाला जेल की दीवारें इतनी मजबूत है? हम उनको जवाब देते हैं कि अडयाला जेल की दीवारें जो हैं वो इतनी मजबूत नहीं। अगर पाकिस्तानी कौम और नौजवान चाहे तो हम इन दीवारों को गिरा दे, लेकिन अगर हमें कोई चीज रोकती है तो वो आईन कानून है इस मुल्क के अंदर, क्योंकि तहरीक इंसाफ वाहिद जमात है जो इस वक्त इस मुल्क के अंदर रूल ऑफ लॉ के लिए जदोजहद कर रही है, जो इस मुल्क में आईन और कानून की हुक्मरानी के लिए जदोजहद कर रही है। इस बिल्डिंग की कोई हैसियत नहीं है, इसमें बैठे जो लोग होते हैं जब वो वोट की ताकत से आते हैं, जब आपको अवाम इलेक्ट करके बैठती है, जब आप फॉर्म 47 के जरिए दूसरे के मैंडेट के ऊपर डाका डाल के इधर आके बैठते हैं, तो इस ईवान की ना कोई हैसियत है, ना कोई इस ईवान की इज्जत करता है। ईवान की इज्जत वकार तब बुलंद होती है जब अवामी ताकत आपके साथ हो। इसी शहर में अपने इस वज़ीर आज़म को या अपने जो आपकी लीडरशिप है इनको कभी आप लेके तो चले उधर, कभी आप बाजार में लेके तो चले कि इनको पता चले कि अवाम किनके साथ है। अस्सलाम वालेकुम नाज़रीन इकराम, आपको मुकम्मल वीडियो दिखाते हैं। रात को अडयाला जेल के बाहर जुल्म की तमाम हदें पार कर दी। इमरान खान की बेलों के साथ किस तरह का रवैया अपनाया गया, शायद खट्टे कौमी असम्बली में फट पड़े। रात को किस तरह का जुल्म किया गया, खान की बहनों पर वाटर कैनन का इस्तेमाल किया गया, हमारे वर्करों पर किस तरह माजी के अंदर गोलियां चलाई गई। शायद खट्टक ने शहबाज शरीफ और उसकी हुकूमत का तिया पांचा करके रख दिया और एहतजाज की बड़ी कॉल दे दिया। वीडियो देखिए, फिर इस पर बात करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इरादे जिनके पुख्ता हो, नजर जिनकी खुदा पर हो, तला तमगेज मौजों से वो घबराया नहीं करते। डिप्टी स्पीकर साहब, अल्लाह ताला ने कायद-ए-आज़म के बाद इस मुल्क को एक बहुत बड़ा अजीम लीडर जिसका नाम इमरान खान है, अल्लाह ताला ने अता किया। इदारों ने, हुकूमत ने मिल के उस अजीम लीडर को जेल में बंद कर दिया। 2.5-3 सालों से वो जिस दलेरी, जिस बहादुरी के साथ जेल काट रहा है, आप लोगों को इस बात का अंदाजा ही नहीं कि इमरान खान साहब कितना मजबूत लीडर है। इमरान खान साहब जितना मजबूत लीडर पाकिस्तान की तारीख में नहीं आया, और इस बात का सबूत आज ये है कि इस ईवान में कार्रवाई या जो कानून साजी है सिर्फ और सिर्फ एक लीडर इमरान खान साहब को रोकने के लिए आप सब ये कर रहे हैं। लेकिन मैं आपको बताता चलूं कि इमरान खान साहब एक नजरिए का नाम है। इमरान खान साहब 25 करोड़ अवाम के दिल और धड़कन में रहने वाला लीडर है, वाहिद लीडर है इस वक्त जिसने पूरे पाकिस्तान को इकट्ठा रखा है, जो आज खैबर पख्तूनख्वा, पंजाब, बलोचिस्तान, सिंध हर जगह सबसे मकबूल तरीन लीडर जो है वो इमरान खान है। आप इन चंद कागज के टुकड़ों से इमरान खान साहब को लोगों के दिलों और दिमाग से नहीं निकाल सकते। और जनाबे डिप्टी स्पीकर साहब, अगर आपको इमरान खान साहब से इतना ही डर है, इतना ही खौफ है कि आपको आज आईन तब्दील करना पड़ रहा है, आज आप आईन तब्दील कर रहे हैं उस लीडर के खिलाफ, तो क्यों ना आप चले जाएं जेल, उनसे आप बात करें। मैं अपने लीडर को जानता हूं, पाकिस्तान की बेहतरी के लिए, पाकिस्तान के लिए वो आपसे बातचीत जरूर करेगा। आप इमरान खान को हरा नहीं सकते, इमरान खान साहब को आप डरा नहीं सकते। अगर आप चाहते हैं कि इमरान खान साहब से बात हो तो वो सिर्फ और सिर्फ आपको पाकिस्तान के लिए करेगा। जनाब डिप्टी स्पीकर साहब, हमें बार बार हमारे नौजवान जो इमरान खान साहब के साथ खड़े हैं वो हमसे सवाल भी करते हैं, हमसे पूछते हैं कि क्या अडयाला जेल की दीवारें इतनी मजबूत है? हम उनको जवाब देते हैं कि अडयाला जेल की दीवारें जो हैं वो इतनी मजबूत नहीं। अगर पाकिस्तानी कौम और नौजवान चाहे तो हम इन दीवारों को गिरा दे, लेकिन अगर हमें कोई चीज रोकती है तो वो आईन कानून है इस मुल्क के अंदर, क्योंकि तहरीक इंसाफ वाहिद जमात है जो इस वक्त इस मुल्क के अंदर रूल ऑफ लॉ के लिए जदोजहद कर रही है, जो इस मुल्क में आईन और कानून की हुक्मरानी के लिए जदोजहद कर रही है। और बार बार हमें इधर से ये बार बार कहते हैं कि जी ईवान जो है ये सुप्रीम है, ईवान के अंदर आके आप गुफ्तगू करें, आप कानून साजी में साथ दे। लेकिन जनाबी डिप्टी स्पीकर साहब, इस बिल्डिंग की कोई हैसियत नहीं है, इसमें बैठे जो लोग होते हैं जब वो वोट की ताकत से आते हैं, जब आपको अवाम इलेक्ट करके बैठती है, जब आप फॉर्म 47 के
ذریعے دوسرے کے مینڈیٹ کے اوپر ڈاکہ ڈال کے ادھر آ کے بیٹھتے ہیں تو اس ایوان کی نہ کوئی حیثیت ہے نہ کوئی اس ایوان کی عزت کرتا ہے. ایوان کی عزت وقار تب بلند ہوتی ہے جب عوامی طاقت آپ کے ساتھ ہو, لیکن نہ آپ کے ساتھ عوام ہے نہ آپ کے ساتھ طاقت ہے, اور بار بار ہمیں کہہ رہے ہیں کہ جی ہم یہاں پہ ہمارے ساتھ 2/3 میجارٹی ہے. تو ایسا کریں کہ کبھی کسی پنجاب کی کسی قصبے میں یا کسی شہر میں اپنے اس وزیر اعظم کو یا اپنے جو آپ کی لیڈرشپ ہے ان کو کبھی آپ لے کے تو چلے ادھر, کبھی آپ بازار میں لے کے تو چلے کہ ان کو پتہ چلے کہ عوام کن کے ساتھ ہے. اور جناب ڈپٹی اسپیکر صاحب, کل راجہ پرویز اشرف صاحب نے ہماری طرف دیکھ کے کہا کہ جی یہ سارے کمپرومائز ہے. ڈپٹی اسپیکر صاحب, کمپرومائز وہ ہیں جنہوں نے بی بی شہید کی شہادت کمپرومائز کی, کمپرومائز وہ ہیں جس نے بھٹو کے نظریے کو کمپرومائز کیا, کمپرومائز وہ ہیں کہ جن لوگوں نے بھٹو صاحب کو, بھٹو شہید کو تختہ دار پہ لٹکایا, آج ان کے ساتھ آپ بیٹھے ہوئے ہیں. اس کو کمپرومائز کہتے ہیں. عمران خان صاحب کے جتنے بھی یہاں پہ اراکین قومی اسمبلی ہیں, جتنے بھی ان کے ممبران ہیں, یہ چٹان کی طرح اپنے لیڈر کے لیے کھڑے ہیں. لیڈر جب ایک اشارہ کرے گا, جس طرح پہلے آئے ہر پروٹیسٹ میں آئے اور آپ لوگوں کو گولیوں کا سہارا لینا پڑا, آپ نے پرامن پروٹیسٹر کے اوپر گولیاں چلائی اور ضرورت کیوں پڑی؟ کیونکہ آپ ڈر گئے تھے. اور آپ کی ڈر اور خوف کا یہ عالم ہے کہ کبھی آپ عمران خان کے خلاف عدالتیں مینج کر رہے ہیں, کبھی آئین میں آپ چیزیں تبدیل کر رہے ہیں. لیکن میں آپ کو دوبارہ ریپیٹ کر دیتا ہوں کہ اگر اتنا ہی خوف ہے عمران خان صاحب سے, اتنے ہی ڈرے ہوئے ہیں, اتنے ہی سہمے ہوئے ہیں کہ آپ کو امیونٹی چاہیے, پریزیڈنٹ آف پاکستان کو امیونٹی چاہیے, گورنر جو ہے اس کو امیونٹی چاہیے, جتنے ہمارے اس وقت فورسز کے سربراہان ہیں ان کو امیونٹی چاہیے. اگر آپ بہادر ہیں, اگر آپ بہادر ہیں تو آپ کو کیوں امیونٹی چاہیے؟ جو دلیر لوگ ہوتے ہیں وہ تو مقابلہ کرتے ہیں حالات کا. اور جناب ڈپٹی اسپیکر صاحب, ویسے ہماری ایک بہت بڑی تاریخ ہے 75 سالہ. آج تک پاکستان کی تاریخ میں جنہوں نے آئین کو بلڈوز کیا, جنہوں نے آئین توڑا, جنہوں نے اس ایوان کو بار بار توڑا, پاکستان کے آئین کو توڑا, ان کو کسی نے کچھ نہیں کہا. تو ان کو فکر کرنے کی ضرورت ہی نہیں ہے کیونکہ ہمارا یہ پولیٹیکل سسٹم اتنا طاقتور نہیں ہے. اور جناب ڈپٹی اسپیکر صاحب, میں اس ایوان کے توسط سے اپنے نوجوانوں کو جو کہ سارے عمران خان صاحب کے ساتھ کھڑے ہیں, میں ان کو ایک پیغام بھی دینا چاہتا ہوں, اور بالخصوص اپنے پاکستانی قوم کو کہ میرے پاکستانیوں اور بالخصوص نوجوانوں, عمران خان صاحب نے میرے اور آپ کے بڑے ہونے کا انتظار کیا. عمران خان صاحب نے 28 سالہ پولیٹیکل جدوجہد کی, اس نے دیکھا, اور عمران خان صاحب نے ہماری طرف وہ نظر رکھی جو ایک باپ اپنی اولاد کی طرف نظر رکھتا ہے کہ میری اولاد جو ہے یہ بڑی ہوگی, یہ سہارا بنے گی. تو عمران خان صاحب نے میرے اور آپ کے بڑے ہونے کے لیے 28 سال انتظار کی. وہ آج بھی فرنٹ سے لڑ رہا ہے, وہ آج بھی میرے اور آپ کے حصے کے زخم کار ہے اپنے سینے اور اپنی چھاتی کے اوپر. آج بھی وہ بار بار مڑ کے دیکھ رہا ہے. اسپیکر صاحب ادھر کھڑے ہو کے بار بار تقریریں جاڑ رہی ہیں کہ جی خیبر پختونخوا یا تحریک انصاف کی حکومت جو ہے وہ کہیں دہشت گردوں کے سپورٹرز ہے یا دہشت گردوں کے ساتھ ہے. ناظرین کرام, آپ نے ویڈیو دیکھی. شاہد خٹک نے قومی اسمبلی پہنچتے ہی تمام حدیں پار کر کے رکھ دی. شاہد خٹک نے کہا کہ اپنے لیڈر, اپنے قائد عمران خان کو جیل سے باہر نکال کر دم لیں گے. ان اڈیالہ جیلوں کی دیواروں میں اتنی سخت نہیں کہ یہ ہمیں روک سکے. ان کو گرا کر بھی ہم عمران خان کو باہر نکال سکتے ہیں, لیکن ہم آئین اور قانون کو ماننے والے لوگ ہیں.